के सत मती छोड़ी मारा साहिबा, सत छोड़िया पत जाय, सत री बांध्योड़ी गांठड़ी फिर मिल जाय। राम राम सा, आज आपने कथा सुणाऊं राजा चंदन और नीर और सायर राणी बलियावरी री कहानी। तो राजा चंदन एड़ा नगरी रे मायने, तो के जको लोग नगरी रे मायने आवतो जका ने भूखो प्यासो एक ने नी जावण देता और बेने भोजन करावता भूखा ने और प्यासा ने पाणी पिलावता और पाछा भोजन जिमाई और बी टेम रा भोजन जीमता जी टेम रा बे होना रो पाछो टको देवता। जको ही आपरे दरी कन आवता खाणो जीमण वास्ते, जका ने पाछा होना रो टको देवता। तो बे राजा साहब कई के बीरे सिंहासन कई हो के 100 साल नेम माथे रेगा, तो बी टेम रा बेने कई मिली के इंद्र भगवान री गादी बी राजा ने मिल जाए के। तो वो राजा साहब बे इंद्र भगवान बे भगवान ने कियो के मारी गादी है जको मतलब वो चंद्र सिंह राजा है जको ले ले। तो बे भगवान ने कियो के एणी है मतलब ए इत्ता है जको बे धर्म माथे बेवे, तो एणो है नी धर्म है जको मतलब डिगावणो है, एने बचनहार करना है। तो बे भगवान खुद है नी शनि भगवान रो रूप कर एन गांव रे पिणघट कने आयर बैठगा। आन बैठा तो बे पिणियारा ने कियो के केवे नी कि थाणे गांव रे मायने राजा चंदन है, एड़ो नेड़ो नेमी, जका ने के खाणो जिमाइन मेले और बचनहार रेवे नी ना, तीन-तीन दिना रो मैं संत महात्मा भूखो बैठो हूँ अठे, तो कठे थाणा राजा साहब है? तो बे राणिया है जको मतलब बे पिणियारिया है जको गांव रे मायने जाए, पाछी बी राजा साहब ने इतला करी, तो वो राजा साहब है जको जाए, एन बेने संत महात्मा ने भाई मतलब बे राजा साहब बेन पोरा ही था जका ने मेलिया के फलाणी जगह है जको गांव रे गले नगरी रे मायने अपने कोई संत महात्मा भूखो है, तो आप जाओ जको बेने संता ने लेन आवो। तो बे राजा साहब रे पोराइत गया, पोराइत गया तो बे संत ने लावण ने, तो बे संत है जको कुण हा, कुण खुद भगवान हा। तो बे गुस्सो कर लियो, कियो मैं यूं नी हालूं के थाणे जको राजो है नी खुद आवे, एर गाजा बाजा हूं बंदाए और मने बेन नगरी रे मायने मतलब बठे लेन जावे, तो मैं खाणो जीमूं नीतर मैं तो हराप देन जाऊं के। तो वे राजा साहब ने वे पोराइत आयन कियो, तो वो चंदन राजा खुद गया, जाय और बंदायन बिने डीजे ऊं ईजे ऊं बे भगवान जी ने घर लेन आया संत महात्मा ने। घरे लाय एन बेन खाणो जीमण ढूका, कियो लो भगवान, कियो अबे आप है जको खाणो जीमो। तो वे भगवान कियो वे संत बणियोड़ा जको, कियो एक मारी शरत है, तो तू मारी शरत राखे तो मैं थारे खाणो जीमूं, नीतर कोई मैं आज जीमूं के काल जीमूं, थने जको राजा ने कियो सराप देन जाऊं। के नी संत महात्मा आप खाणो जीमो, जको आप मांगो, जको मैं देऊं। कियो नहीं राजा, दे वचन, कियो वचन है। तो राजा ने खाणो जीम बेन बे भगवान कियो, शनि भगवान, कियो के थारो राज पाट धन दौलत सब मारे नाव कर, थू जको थारे फेरियोड़ा कपड़ा है जका ने हूं भले आप जा सको। तो वे राजा साहब सब हवाले कर दिया बेने शनि भगवान रे, कियो बे संत बणियोड़ा। तो बेने दे एन आपरे बी टेम रा बे राजा रे कई के दो लड़का, 2 महीना रा जलम्योड़ा, लड़का रो नाम हो साहिर और नीर, राणी रो नाम हो बलियावरी। तो आपरे बे दो कई के नी बे राजा साहब पालणो ले दोनों बच्चा रो, ए राणी ने ले आपरे नगरी हूं, कियो रेणो तो नगरी में नी रेणो, नगरी हूं कठी नेड़ो नेड़ो आगो निकल जावणो। तो वे शनि भगवान कियो तो बे बेनो पूरो तलाक दे दी बिने पूरी नगरी ने। एर आपरे पालणो ले एक साहिर नीर रो, राणी ले लियो पालणो। धके धके राजा साहब, लार लार राणी, एन आपरे बुआ गया नगरी हूं आगा। नगरी हूं आगा निकलगा तो आगे कई रस्ता रे मायने कियो मतलब चपला जूती नी फेर जाणा, सिर्फ थाणा कपड़ा फेरियोड़ा अंगरा, बेन मायने थाने निकलणो है। तो बे राजा साहब निकलगा। तो आ जेठ आषाढ़ रो महीनो, धूप तावड़ा री, पगा बळता उरबाणा। तो धके धके राजा साहब बेवे, लार लारे राणी बेवे। तो बे हगे बे भगवान आ शनि भगवान जको आगे जाय मोची बण हेर खेजड़ी रे हेटे बैठगा। खेजड़ी रे हेटे बैठ जाय राजा साहब ने कियो, राजा साहब? के हाँ। के थे जको मतलब ए पगां बळता तावड़िया में जाओ, हेर थे जको जूती फेर लो के। राजा साहब कियो, नी भाई, मैं जूती नी फेरूं, म्हारे कने कांई के रिपियो टको है नी, रिपियो टको है नी, तो पइया बिना मैं जूती नी फेरूं के। वा राजा साहब के निकळगा, लार राणी आवता। राणी ने कियो के थे जको ओ जेठ आषाढ़ रो मीनो, तावड़ो पड़े, पगां बळता जाओ, तो थे जको जूती फेर लो। तो राणी कियो के नहीं मोची, मैं जूती नी फेरूं, म्हारे कने रिपियो टको है कोनी, मैं जूती नी फेरूं। कियो राजा साहब फेर गया, थे ही फेर जाओ, जदी कणी थाणे कने रेई, आपणो मेल मिलाप रेई, तो दे दीजियो, हे नितर के कांई काम कोनी। कियो नहीं मोची, राजा री करनी राजो जाए, म्हारी करनी मैं जाऊं, म्हारे कने पइयो टको है नी, मैं जूती कोई आज फेरूं, कोई काल फेरूं। वा सा बी जगह राजा चंदन और राणी निकळगा। आगे निकले, आगे गया तो गांव कोई दूजी नगरी में गया, तो जाए तो अब खावे करे, कांई खावणे तो चाहिए। तो अब गांव रे गळे कांई के आपरे कठी कमठो बेतो, कमठो बेतो जण बा राणी है जको कियो के मैं जको अठे इण कमठा में ढूक जूं, राजा साहब ने कियो चंदन ने, हेर थे जको अपणे सरीर नीर पालणा कने अठे बैठ जावो, मैं 2 रुपया कमाए लाऊं, हेर आपां है जको शाम रा मतलब अपणो गुजारो रेजी रोटी पाटी रो। तो बा राणी है जको दिन हेंग तगारी लेन कमठा में ढूकी, राजा साहब बैठा बे का सरीर और नीर कने। शाम रा लाए दो, आगे कांई के नी मजूरी किती रिपियो, 2 रुपया। तो बा कमाई राणी लाई, राजा साहब ने दियो। राजा साहब ने दियो, राजा साहब बणाए, आपरे लेन आया सामान, सामान लाए, राणी रोटी बणाई पूगी, दो रोटी बणाई, तो बे भगवान है जो मगतो भिखारी बणन आन बैठगा। आन बैठा न के कियो भाई, मैं तो भूखो प्यासो आयो हूँ, कोई रोटी टुकड़ो रे तो जिमाओ मने। दो रोटी हिकी, जेड़ी बे जको राजा साहब ही मगता ने पकड़ाई दी। वा दोन जणा पाछा जेड़ा है जेड़ा जेड़ा भूखा प्यासा, घणी मजूरी करी पण रोटी कांई के नी जीमणी आपरे हाथे कोनी। भूखा प्यासा ही हुईगा, हुईगा। सुबह दिन उगो तो बी नगरी हुई आपरे सरीर नीर रो पालणो ले लियो और राणी ए राजा आगे और बुआ गया। आगे गया तो कांई के आगे गंगा बेवे नंदी। नंदी बेवे बी नंदी ने मतलब डाकण वास्ते राजा साहब, राजा चंदन कियो के मैं जको सरीर नीर रो पालणो बी तीर मेल, हे राणी ने कियो पाछो आइन मैं थने ले जाऊं के। वा राजा साहब बी तीर खेजड़ी छियार महीने सरीर नीर रो पालणो रख, हेर पाछा राणी ने लिजूण वास्ते आया के बी टेम रा भगवान आदेश करियो गंगा माता ने के ए गंगा माँ दे हिलोळो के जको चढ़ जको राजा ने बुआड़ दे। वा बी टेम रा बे राजा साहब पाछा नंदी रे महीने अधेठ आया गंगा रे महीने, एर बा नंदी जको दियो हिलोळो तो राजा साहब बेगा। राजा साहब बिया तो बी टेम बा राणी है, राणी रे निजर धके बे राजा साहब बेवतोड़ा हिलोळो खावतोड़ा दिख्या तो बा राणी बलियावरी बी टेम रा बेहोश रेगी। एन बा मतलब आंव पड़े रोवे जकाणो सीमा नी के का नीर, का सरीर, का राजा चंदन, का राणी बलियावरी। फोड़ो पड़ियो तो के बी बांत रो पड़ियो, बा बिलाप करती करती बेहोश रेगी। बेहोश रेन मतलब बा नंदी रे घाट रे गळे ही पड़गी। पड़ी तो बी समय रे महीने कांई के कुम्हार आगे माटी लावण जाता भाई, गदेड़ा हूँ गूणती हूँ। तो गांव रो कुम्हार हो जको बण दिन ही माटी लावण गयो। माटी लावण कुम्हार कुम्हारी गया तो आगे इतनी तो सुंदर काया, इतना ही सुंदर कपड़ा फेरियोड़ा, ए राणी बेहोश रियोड़ा पड़िया। तो राणी ने जायर बो कुम्हार कियो के है तो कोई के भाई मतलब औरत है न कोई लुगाई है, दुखियारण है, तो आ ई हालत रे में पड़ी है। तो वो कुम्हार जाए न राणी ने उठाणी, उठाई तो भी राणी ने कोई होश नी, कोई नाव पता, मतलब की ध्यान नी, की याद नी। तो वो राजो कियो के बीरे कने एक ही रट, कठे मारो राजो और कठे मारा बच्चा। कहे की जगह मारा राजो और की जगह मारा बच्चा, दो मारा बच्चा है ने एक मारा राजा साहब। एक ही रट दो। वो कुम्हार कियो के बेटी थारा बेटा नी देख्या मैं, ने थारो राजो देख्यो, ने थारो पति देख्यो। हेर थने है जको मैं आजू ही मारे धर्म री बेन बणाए राखूं, मारी माजई बेन हूँ बती राखूं, हेर तू मारे हाथे हाल ज्या। वा तो बी टेम रा बा राणी अब नी जावे तो काई करे? कोई नेड़ो नेड़ो इंसान रो मिंडो ही कोनी। तो बा राणी है जको बी कुम्हार घरे गी। कुम्हार घरे गी तो वी टेम रा कांई भी समय रे मांयने कुम्हार घरे एक बिणजारो आवतो जावतो रेतो। तो वो बिणजारो की देखी बी राणी ने, ने बीरे सूरत पड़ी, क्यों बा तो अणूती बढ़िया सुशील फूटरी। तो वो बिणजारो कियो बी कुम्हार ने, के आ इतनी सुंदर औरत है थारे घर मांयने, आ कुण है? तो कुम्हार कियो के थने सुंदर हूँ फूटरी हूँ, थने कोई लेणो देणो कोनी। बिणजारा ने के थारे जको काम है, जको थारे रस्ते जा न रस्ते आ, जको थारे काम आयो जको कर। तो बी टेम कांई के बे दोनों कुम्हार रे बी बिणजारा दोनां री मतलब अणपट रगी हूँ, लड़ाई झगड़ा माथे बोल बाल माथे आयगा। तो बी टेम बा बैठी बैठी है जको राणी है, जको राणी बलियाव री पूरी बातां हुणी। बातां हुणी तो बा राणी कियो के आज म्हारे वास्ते आ लड़ाई झगड़ो रेवे, तो आज भाई मतलब इने भी मतलब हुळजावणा, इने हमजावणो म्हारो भी फर्ज बणे। तो बा राणी गिवी, राणी जाय ने कुम्हार ने कियो, भाई मैं जको थे म्हारे वास्ते क्यों लड़ाई झगड़ो करो, कांई जको कोई काम है, काज है, बताओ, जको मैं थाने भाई मतलब थाने लड़ाई झगड़ा रो सोल है। तो वो बिणजारो कियो के कांई कोनी बेन, तू म्हारे ही बेन ही जे धर्म री, एन बेन है जठूं, एन म्हारे ते नी, एक म्हारे पिताजी है बूढ़ा, जकां ने कोई रोटी पवावण वाळो कोनी, म्हारे ते एक रात तू बाळद में हाल ज्या, एर दो रोटी बणाय, एर थारे पाछी आ जीजे। तो वो बी टेम रा कुम्हार कियो के म्हारी पत्नी ने ले जा, म्हारी लुगाई ने ले जा, पण इन म्हारी बेन ने मैं नी मेलूं। तो और भी वो बिणजारो कियो, थने मैं आतो बो दिन भूल गो, थने रोज पैसा देन जातो, आऊं जितवार, एर तू बे दिन भूल गो आज, न आज तो हर चीज रो तू घमंड न गरेड करन लागो के। तो बा राणी कियो के पिताजी, बी कुम्हार ने कियो, पिताजी, मैं अबार दो रोटी री तो बात है, अबार मैं जाय दो रोटी बणाय न आय आ जाऊं पाछी। जणी यूं गी यूं आई के। तो वा कियो, जा बेटा। और बी टेम रा बा राणी है जको बिणजारा रे बाळद गी, बिणजारा रे बाळद गी। क्यों बिणजारा रे थे नी मन रे मांयने कुटळाई बड़ियोड़ी, बीरे पाप बड़ियोड़ो। बा राणी गी, जाय झटके ही सब्जी बणाई, सब्जी बणाई, रोटी पोई न बीरे पिताजी ने, बिणजारा रे पिताजी ने रोटी पुरसी। रोटी पुरसी तो बा बिणजारा रा पिताजी एक रोटी रो कवो लियो, एक रोटी रो कवो लेता ही पहचान लीन बा थाली है जको आगी हिरकाई दीन। बेटा ने कियो, बेटा आज आ रोटी कुण बणाई? तो वो बिणजारो कियो, पिताजी रोटी तो कुण बणाई, मैं ही बणाई के। दूजो कुण बणावण आळो? कियो, हाँ बेटा, तू की न की तो घात करियो, मने है जको थारी मन री बात बता। मैं एक समय रे मांयने नगरी रे मांयने राजो चंदन हो, वो मने बढ़िया अच्छी तरह बिठाण रोटी जिमाई, राणी बलियाव रे हाथ री जेड़ी मने रोटी टेस्ट आयो, बा रोटी मने आज याद आई। कियो पिताजी के, वो बिणजारो मतलब नटगो, कियो पिताजी रोटी तो मैं ही बणाई के। वो अभी बिणजारा रे मन रे मांयने पाप, तो बिणजारो बी राणी ने घाल बोरी में, एर बी गूणती में घाल न बाळद लदाई दी बी जको। बाळद लदाई तो बा राणी है जको बी बोरी रे मांयने 12 साल बा बिणजारो बी बोरी रे मांयने राखी। एन बिन बिणजारो बी राणी ने कियो, थने नी, तू मने स्वीकार कर ले के पति बणाई ले, तो मैं थने राणी बणाई राखूं। बा बीर राणी रे एक ही रट के म्हारे दो बेटा और म्हारो राजो, म्हारो चंदन राजो और दो बेटा। कियो कठे बेटा है, न कठे राजा है, न कठे थारा पति है, बेने कदी बे बुआई गया है, न कोई कोनी, तू मान ले। के राणी कियो नहीं, मैं तो एक पल बात नी मानूं। वा यूं करता करता बा राणी ने 12 साल बी बोरी रे मांयने गूणती में काढ ली। तो वो राजा चंदन है नी, राजा चंदन बी नदी रे मांयनूं बे बाहर निकलिया, तो आगे बी टेम कांई के वो धोबी रे घर बे रिया। तो धोबी रे घरे काम करता, तो बी टेम धोबी है नी कोई काम रे मांयने मतलब नुगस रहगी, तो वो धोबी तो राजा साहब ने चंदन ने ठोक मार कूटिया, तो वो चंदन राजा है जो बी जगह निकलगा। बी जगह निकलिया तो रोई में गया कांकड़ में, तो एक मतलब मिलियो बेने लकड़ी काटण आळो, लकड़ी काटण आळो मिलियो तो बे राजा चंदन कियो के भाई मैं भी थारे वास्ते, थारे हाथे रेऊं, मने भी राख ले। तो बे वो लकड़ी काटण आळा रे हाथे रेवे राजा चंदन और लकड़ी काटे, एन आपरी पेटा भराई मजूरी, मेहनत मजूरी करे, बेचे लकड़ी और पेटा भराई करे वे राजा साहब। तो बी टेम कांई के बी गांव रे मांयने, बी नगरी रे मांयने बीरो राजो हो जको खत्म रगो। वो राजा साहब खत्म रगो तो पूरी नगरी है जको निवती और नगरी भेळी रिवी तो कियो के भाई आपणे जको पाछो आज राजा साहब रो भाई फंक्शन है तो आपणे राजो चुणनो है पाछो नगरी रो। तो राजो चुणने वास्ते कांई के एक हाथी हो, बहुत ही बड़ो बलिवान हाथी हो, जो हाथी ने कांई के माळा फेराई के भाई मोटा मोटा ठिकाणा रा सेठ साहूकार आया, तो कियो बढ़िया आपणे पाछो राजो गादी माथे बिठाणनो है। बी टाइम कांई वो राजा चंद्रणी आयो, कियो के आयन कियो के इतनी भीड़ में कियो भाई आज कांई है अठे, के आज के भाई म्हाणे नगरी रो राजा साहब हो जको खत्म रेगो, तो दूजा ने राजगादी माथे राजो चुणनो है, म्हाणे राजो बिठाणी के नगरी रे मांयने। बी टाइम रा कांई वो राजा चंदन हा जको बी ऊबा और हाथी बहुत ही बड़ो बलिवान हाथी ने माळा फेराई, माळा फेराइन कियो हाथी ने कियो के भाई राजो एड़ो चुणनो के जेड़ी अपणे नगरी रो राजो, राजा चंदन जेड़ो राजो चुणनो। तो बा हाथी है जको घूमतो घूमतो जाय रे बी राजा चंदन रे गळा में माळा घाल दी। राजा चंदन रे माळा घाली तो बे दूजोड़ा बे सेठ साहूकार कियो, कियो तो कोई किसान है, मजूरी करे, मेहनत मजूरी, गरीब आदमी है, ओ कदी राजो हो। तो बी टाइम कांई के नी के भगवान नूं जुड़ियोड़ा रिया करे हर चीज। तो बी हाथी री आंख्यां रे मांयनूं पाणी पड़े, राजा रे बी निजर मिली तो बी राजा री आंख्यां में पाणी पड़े। तो कियो के नहीं, रेणो तो राजो साहब तो ओईज गादी हमाली। तो बे राजा साहब ने अच्छी तरह हूँ धूमधाम हूँ भाई, मतलब एने गादी रो राज हमळाई दियो। राज हमळायो तो कांई के बी टेम रे मांयने बे दोनूं कंवर हा नी, जको है जको आपरे नगरी रे पोरो लगावता लगावता बी नगरी रे कने कांई के जी टेम रा बो, तो बी टेम रा कांई बे दोनूं कंवर हा जको आपरे बी नगरी रे पोरो लगावता, क्योंकि बी नगरी रे मांयने बे कंवर ही बो मामो हो बठे ही, हेर बी नगरी रे मांयने बे कंवर मतलब राज कंवर बे बी जगह पाळ पोस बड़ा रिया। तो बे कांई घोड़ो लेन आपरे शिकार करने गया दोनूं भाई। दोनूं भाई बठे नगरी रे चौफेर शिकार करता हो, नगरी रे पोरो लगत लगत गया। बी टेम रा कांई के बी बिणजारा री बाळद आई। बिणजारा री बाळद आई तो बे दोनूं भाई कियो के आपां ही बिणजारा री बाळद रे भी मतलब आपां क्यों नी पोरो लगावां और फेरो लगाए ने आवां के घोड़ा लियोड़ा दोनूं भाई गया। बिणजारा रे बाळद रे मांयनूं एक औरत री रोवतोड़ी री आवाज आई। रोवती आवाज आई, बिलखती रोवती दुखियारण री आवाज आई। तो बे दोनूं भाई घोड़ा ढाबन बिणजारा रे, मतलब बेन भाई यूं महसूस रियो के म्हारी माँ ही है मांयने के, एन बेणी मतलब माँ ही। वा बी टेम में दोनूं भाई तलवार ऊं बी रे तंबू फाड़ बिणजारा रे तंबू रे मांयने बड़िया। तंबू में बड़िया तो बिणजारा ने कियो, भाई थारे बाळद रे मांयनूं दुखियारण औरत एक लुगाई री रोवती री आवाज आवे, कुण है बता म्हाने। तो वो बिणजारो कियो के कोई कोनी, के आ तो म्हारे नी घराळी है, म्हारी खुद री पत्नी है, कियो आ मतलब म्हारूं संबंध सही नी राखे, जण मैं इने ई तरीके हूँ बोरी में घाल्योड़ी राखूं। तो बा राणी कियो के मैं कोई ईरी घराळी नी हूँ, मैं तो कोई दुखियारण हूँ, तो मन्ने थे भाई मतलब बचाओ तो बाहर काढो। तो बी टेम रे दोनूं भाई कियो बाहर निकाळ, तो बीने बाहर निकाळी राणी ने। 12 साल हूँ बी बोरी रे मांयनूं राणी ने बाहर निकाळी। बाहर निकाळी तो बीने राजा से दोनूं मतलब महसूस रे भाई के आ बेटा ईरा ईज है न आ माँ है, पण फिर भी 12 साल बे तो छोटा छोटा का टाबर न बे माँ सा बीने ओळखी कोनी राणी। तो बा राणी कियो के मैं फलाणा फलाणा री पत्नी हूँ राजा री, एर म्हारे मांयने मतलब ओ बिखो पड़गो, मैं ईर बिणजारा री कोई आज लुगाई हूँ पत्नी न कोई काल हूँ के, तो म्हारो है जको मतलब थे न्याय करो। तो बे कंवर कियो थाणो न्याय है नी, काले है जको थे कोट रे मांयने आजीज्यो, एन फलाणा फलाणी नगरी रे मांयने राजा साहब ने गादी मिली, तो बे राजा साहब है जको थाणो न्याय करी। तो बे कंवर कियो बी बिणजारा ने के सुबह ही राणी ने, औरत ने ले दुखियारण ने और राज दरबार में आजीज्यो कोट रे मांयने, थाणो न्याय वो राजो ही करी। तो अब सुबह बी कोट रे मांयने बठे राज दरबार रे मांयने राजा साहब गादी माथे और बी कोट रे मांयने बिणजारो एर वा राणी बलियावरी मतलब बे कोट रे मांयने हाजर रेगा। हाजर रिया तो बी राणी रे मतलब घूंटो काढ्योड़ो एन आडली कचेड़ी रे मांयने तो बिणजारो खड़ो, ए आडली कचेड़ी रे मांयने बाहर बलियावरी राणी खड़ी। तो बा राणी री निजर बी राजा माथे पड़ी, तो फट देणी बा राणी है जो घूंटा ने ऊंचो कर दियो। घूंटा ने ऊंचो करियो तो बा निजर राणी माथे गी राजा री, तो फट राजा साहब बी राणी ने ओळख ली। राणी ने ओळखी तो बा राणी राजा साहब रे लपट पड़ी और पगां में पड़ी के ए राजा साहब, थे म्हारा राजा साहब हो, अर मैं थाणी पत्नी। तो राजो फट बी राणी ने ओळख ली। तो मतलब दोनूं बिलखता, मिलाप रियो राजा रो राणी रो, दुनिया मतलब देखती रहगी। सबां में आंख्यां में पाणी पड़ण ढूको। तो वे हेंग दुनिया कियो, कांई बात है? तो बे राजा साहब कियो, आ म्हारी राणी है, म्याणा में मतलब ओ बिखो पड़ियोड़ो है। तो बा राणी कियो के राजा साहब, म्हारे दो बच्चा, मने म्हारे बेटा हूं मिलाय दो। तो बेटा तो बे खुद मतलब कने ही हा, पण बे राणी ने दूजी कीं रट नी, मने म्हारा दोनूं बेटा हूं मिलाय दो। तो बी टेम रा बे कियो, बे कने जनता बैठी जको बे मोटा मोटा सेठ, साहूकार, बिरामण, तो बे बिरामण कियो के भाई कांई बात है थाणी, इण बात रो मुद्दो तो बताओ के कहाणी कांई है। तो बो राजो कियो, म्हारे जको मने ओ म्याण में बिखो पड़ियो, तो बी टेम रा मैं कांई के गंगा रे नंदी रे किनारे दो पालणो मेल म्हारा कंवर हा, ई तीर हेन पाछो राणी ने लावण गियो। जी टेम रा गंगा मैया हिलोळो दियो जो मैं तो बेगो, हेन अठे नगरी में बाहर निकळ गो, हेन आ म्हारी राणी है, हेन म्हारा दो कंवर है जो कांई ठा कोई कुत्ता खाया, कागला खाया, कांवळा खाया, दो बेटा हा म्हारा के। तो बी टेम रा बे कियो, बे पंडित बैठा कने जो कियो कि ई नगरी रे मांयने धूम्रपाळ राजो है, जको टेलण वास्ते गयो न बी जगह बठे पालणो हो दो कंवरां रो मिलियो। तो ए जको कंवर हागे ही जे, ए राजकंवर थाणा ही जे। तो बी टेम रा बे मतलब बेणो मिलाप रियो पूरो दोनूं कंवरां रो और राजा रो है राणी रो। तो बो राजो बी टेम रा कियो के नहीं, थू पापणी है, भिष्ट रियोड़ी है, मैं नी थारो पल्लो नी बींटूं, कोई आज बींटूं, कोई काल बींटूं। तो बा राणी बी टेम रा बी राजा साहब रे पग पकड़न कियो, राजा साहब, आ बात कहणा हूं पहला ही थे म्हारे कांई के नी के तलवार नी क्यूं आड़ दी, मने मार दी क्यूं नी? के मने नी, मैं ई दुष्टी रो नी पल्लो बींटणो तो घणो रहे, 12 साल में ईरी सिकल तक नी देखी, मैं ईरो उणियारो नी देखियो बिणजारा रो के। के राजा साहब कियो के नहीं, थने मैं सजा देऊं। कियो थे सजा मने एड़ी देवो के थे म्हारे तलवार काढ दो और म्हारो गळो काट दो के। तो बी टेम रा राजो है जको तलवार उबाई बी राणी री मतलब गाबड़ काटण वास्ते। तो बी टेम रा गाबड़ काटण तलवार उबाई ने बी टेम रा चार भुजा रा भगवान खुद आए एन बी राजा री तलवार पकड़ी। कियो, राजा, ई सती ने मार तू कठे हाथ धोई? के हां, के थे कुण हो लारे? के म्हारूं तलवार छोड़ दो, हेन मने ई राणी ने मारण दो के मैं जको ई राणी ने नी राखूं, हेन ने मैं ईरो पल्लो बींटूं। कियो नहीं राजा, भगवान कियो के आ राणी है नी कोनी है के थारी सती है के आ 12 साल री पण बिणजारा रो के पल्लो नी बींटियो, हेन आ पत्नी बणन री, आ थारे इंतजार में री। के नी कहणा गत है, सत छोड़िया पत जाय, सत री बांध्योड़ी गांठड़ी फिर मिल जाय, सत मती छोड़ी म्हारा साहिबा। तो आ सती है, आ सत नी छोड़ियो। तो बी टेम रा भगवान खुद कियो, आया खुद साक्षात, एर भगवान कियो के मैं नी, तू है जको राजा जीत्यो, एर मैं हारियो, तू ई सती ने मती मार। के सत मती छोड़ी म्हारा साहिबा, सत छोड़िया पत जाय, सत री बांध्योड़ी गांठड़ी फिर मिल जाय। राम राम सा।